स्वामी धर्मदास जी वाणी जगह असं थोड़ा ध्यान से बुधूँ थोड़ा गौर क्यों पेज नंबर बता दीजिए अगर कोई गाना चाहे साथ में अपने कलाम स्वामी धर्मदास सिंधु साधु गए पेज नंबर छो سوج سجن کی سکھ میں روئی وہی رات ہوئی مالک میری تھی سپریم سائیں جن کی یاد کرنے لائے ترجمة نانسي قنقر